जी हाँ दोस्तों, थर भेटुन खां सलामकोट जी नगरी खां असांजो प्यारो पिरी दोस्त गुलन जड़ो दोस्त भा अब्दुल साक खासकली साहब जी खूबसूरत इंतखाब शमीम सुमरे जो गज़ल झुकण विसरी वयो आहे हलण विसरी वयो आहे। झुकण विसरी वयो आहे हलण विसरी वयो आहे। पुजाणी ते पुगी महफ़ल उथण विसरी वयो आहे। वासई वाह। पखी पिंजरो ॾिठो जो मुंहुं उॾण विसरी वयो आहे। वॾेरनि खां अलाए छो मरण विसरी वयो आहे। अखियुनि खां अॼु अचानकड़े वसण विसरी वयो आहे। अखियुनि खां अॼु अचानकड़े वसण विसरी वयो आहे। बरी आहियां बणी ॾियो ॿरण विसरी वयो आहे। हयाती जी पुॼाणी लिखण विसरी वयो आहे। अकेली में अदियूं ॻोड़ा उगण विसरी वयो आहे। न कासिद हाल आंदो ऐं पुछण विसरी वयो आहे। न परचायो अथम के भी रुसण विसरी वयो आहे। कलम साथी पुराणो आहे। तमामु खूबसूरत सिटो कलम साथी पुराणो आहे छॾण विसरी वयो आहे। अदिन बाबा अमी खां छो अचण विसरी वयो आहे। शमीम अफ़सोस करबल ॾे वञण विसरी वयो आहे। झुकण विसरी वयो आहे हलण विसरी वयो आहे। पुॼाणी ते पुगी महफ़िल उथण विसरी वयो आहे। तमामु खूबसूरत सिटूं असांजे प्रोग्राम जे लाइ चूंड कयूं। सलाम कोट निमुन जी नगरी ॻोठ वाइड़ो खां अब्दुल साक ख़ासि ख़ैली साहब। सैन मोल मोहब्बतूं लख थोरा।